जय जोहार संगवारी हो, आज हमर घर बनत हे, ये देख सकथो मुनगा अउ दाल। दाल ह ए दे चूर गे हवय, तेन ला खाली करत हे। तो संगवारी हो, उही दाल जेमा उबाले हन, उही कड़ाही ला चूल्हा में गरम कर लेना हे। अउ ये देख सकथो, फोरन बर हे मिर्चा हरा वाला, अउ ये दाल ला गलो लेना हे संगवारी हो। संगवारी हो, सब्जी के अनुसार तेल डाल लेना हे। फोरन बर हमन ला जीरा डाल लेना हे, प्याज। सब्बो मुनगा ला डाल के अच्छा से हमन ला मिक्स कर लेना हे संगवारी हो। अउ ढक्कन ला लगा के 5-10 मिनट अच्छा से भूंज लेना हे संगवारी हो। अब टमाटर ला डाल लेना हे संगवारी हो, भूंजत भूंजत। देख सकथो संगवारी हो, टमाटर भी अच्छा से पक गे हे अउ पूरा पानी निकाल लिए हवय। ये सब्बो ला अच्छा से मिक्स कर लेना हे। स्वाद अनुसार नमक डाल लेना हे, धनिया पाउडर, हल्दी। संगवारी हो, हमन सूखा मिर्च पाउडर अब बहुत कम डालत हन, काबर कि हमन हरा मिर्ची डाले हवन। ये दे सब्बो ला अच्छे से खो के मिक्स कर ले। तो संगवारी हो, देखो धनिया ला इसने धो निवार के कुटी कुटी काट लेना हे। संगवारी हो, ढकना ला खोल लेना हे, वो अच्छा से मिक्स। हमर दाल ला मुनगा में झोंक देना हे, मिक्स करके अच्छा से डबका लेना हे। त संगवारी देखो, 2 मिनट में आप मन के देसी तरीका से मुनगा अउ दाल की रेसिपी बन के तैयार हे। संगवारी हो, ये डबके चालू हो गए हे। एमे धनिया अउ मसाला अपन हिसाब से डाल सकथो। संगवारी हो, ये तैयार हे हमार दाल अउ मुनगा के साग हा। कमेंट में बताहा कौन कौन खाहू ते।